वफ़ाई जा पुतना वफ़ादार सिंधी हर फन में आहिनि त होशियार सिंधी कमाइनि था रुपए ते रुपयो हितां जा करे पैसे रुपए ते वापार सिंधी सिंधी रुपए ते पैसो बचिस त हलाई न चवंदो सौदो त कयां नी अहमदाबाद में वियासीं पोइ जॾहिं पहिरीं पाकिस्तान खां आयासीं मां जॾहिं पाकिस्तान खां मोटां पियो त अहमदाबाद में हिकिड़े संगतीअ दुकान ते वेठोसि त हुन वाक़फ़ी कराई त हे असांजो कविराज आहे ऐं सिंध जो संगीत आचार्य आहे सो हुन गुजराती सां वाक़फ़ी थी वई हू बि संगीत जो शाइक़ हो सो वेठे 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 जॾहिं हू जो सिंधी जो चई कविराज हमको एक बात का बड़ा अफसोस है क्या अफसोस है तुमको बताओ तो ये आपके सिंधी जो हैं वो सब कुछ छोड़ के तो बराबर आए हैं पर हम नहीं मानता क्यों ते 300 रुपए खोखा लेता है कपड़े का और 300 रुपए निकाल करता है मेरा जय गमे वठे तो तंहिंमें पियो थो विकिरे असांजी त ॿेड़ी ॿोड़ी छॾी आहे सिंधीअ हाणे छा कमायाई पेट किथां कंदो मां चयो बेटा बराबरि आहे ॻाल्हि बि त ख़राबु आहे जॾहिं हीउ गुजराती वियो त चए वेठो सिंधी 300 रुपए वठी आया हुई गठड़ी ऐं 300 रुपए वेठो मैदान ते विकिणी रे चई साईं तव्हांखे कहिड़ी ख़बर ते चुप करे 8 रुपए जो खोखो बचो 4 रुपए जूं गूड़ियूं बचियूं 2 कलाक में 12 रुपया कमाया अरे मुझे बेड़ा वजाएगी तॾहिं चयमि त भाड़े मोहब्बत जे मजलिस में हर क़ौम हूंदी मगर तिन में हूंदो कुर्बदार सिंधी वञी घर सिंधियुनि जा घुमी को ॾिसे भल सिजावट में हूंदो न बरदार सिंधी करे को ॾेखारे हिंदी भाव फैशन जो कन था सफ़ाई सां सी ॻाल्हि सिंधी जो कन था सफ़ाई वफ़ाई जा पुतला वफ़ादार सिंधी वफ़ाई जा पुतला वफ़ादार सिंधी तूं हर पल में यार सिंधी वफ़ाई जा पुतला वफ़ादार सिंधी अच्छा भाई ॾिसो फिल्मी दुनिया त एक्टर बि सिंधी डायरेक्टर या म्यूजिक डायरेक्टर भी सिंधी सुरीलो प्लेबैक सिंगर भी सिंधी कॉमेडियन में पहिरियों नंबर भी सिंधी गोप कमलानी नंबर यहाँ ते जाने वाटर ऐं जाने सोडा ऐं जाने ब्रांडी कान पैदा थिए या जाने उहो जो वीचारो मरी वियो त हे सभु जे बशकरा पैदा थिया हज़ारनि में हूंदा कलाकार सिंधी अच्छा मैजिस्ट्रेट मुंशी ओ गवर्नर भी सिंधी चढ़ो रेल बस में तो ड्राइवर भी सिंधी दुकान जो आ मालिक ऐं नौकर भी सिंधी करे घोर रेल उन में छोकर भी सिंधी पंहिंजे पाण सां हिन मददगार सिंधी हिननि त कोन था हाणे पंहिंजे रोज़गार सां लॻी विया हज़ारनि में हूंदा वफ़ादार सिंधी अच्छा भला ॿी ॻाल्हि कहिड़ी सिंधियुनि में कहिड़ा कहिड़ा थी विया शहीदनि में थी वियो कंवर कालाणी ॿियो आसानंद पमनाणी फ़क़ीरनि में रोचल वसण वासवाणी सचल शाह स्वामी बाबा ने राजा धर्मू तेऊ हर चूक तब शागल राजा उते जिन जे दर ते हज़ारे हा चेला हिते से ई लोकल में विकिणनि पिया केला उते जिन जे दर ते के लॻंदा मेला कसाई बनी हिते कुहनि वेठा छेला तॾहिं बि त फैशन जो पाइनि था गानो कमाइनि था कोॾी त ख़र्चनि था आनो
न पाकेट में भल हुजे हिक बि पाई सुञाईअ में सीटल हूंदो यार सिंधी सुञाईअ में वफ़ाइदा पुतला वफ़ादार सिंधी वफ़ाइदा पुतला वफ़ादार सिंधी तू हर पल में यार सिंधी वफ़ाइदा पुतला वफ़ादार। अच्छा भाई सिटू न घणियूं आहिनि पर थोरी चवां थो जो प्यासनि खे पाणी प्यार नथा सिंधी जॾा जी अकेली जियारनि त सिंधी। असांजे अचण खां अॻु में बम्बई में पाणी ॾाढो ॾुखियो मिलंदो हो। मां पाण जॾहिं पहिरीं बम्बई में आयुसि उते पाकिस्तान में मूंखे मुक़ररु कयो हुओ रेडियो ते। पोइ उते उन्हनि खे मिड़ी खार लॻा त कीअं करे हिन सिंधीअ खे कढूंसि। सो मिड़ी क्या तहमत लॻाए 15 ॾींहं जेल में विधाऊं आख़िर मोकिलिया हिते। मां बि उतारूं कयां असांखे चयो असांजी लंडन ऑफिस थिएसि मास्टर 1 करोड़ रुपया कमाया अथव चंद्र खां 50 रुपया मूंखे बोनस ॾियो जेको मुंहिंजो रहियल आहे। अचां वञा लमलेट सुधाए मां पहिरीं कोन 40 साल थी विया। मां जेको पाणी मिले ऊन्हारे जा हुजनि ॾींहं आख़िर हिकिड़े ॾिठुमि त आज़ाद मैदान ते हिकिड़े वण हेठां भयो मटके ते ॻाढ़ो कपिड़ो रखी ऐं पंहिंजो पाणी रखी वेठो आहे। अरे मुंहिंजो वाह भॻवान अॼु त पाणी मिली वियो। त चईमांसि भैया हमको पानी पिलाओ। चई हाँ बाबू जी पियो। ड्राम ॾेढ जो हिकिड़ो गिलास पीयुसि। दूसरा देव मुझे देव तीसरा देव मुझे देव 4 गिलास पीयुसि। फिर चईमांसि भैया तुम्हारी बड़ी मेहरबानी। चई बाबू जी मेहरबानी का है कि 4 आना देव ना 4 आना। अरे मुझे बिना त खदा लमलेट पिया हाँ। ऐं हाणे जिते किथे मटका लॻा पिया आहिनि सेसाऊं बि ॾियनि कुहर बि खाराइनि चणा मुङ मटर सभु खाराइनि। तॾहिं कलम लिखियो त प्यासनि खे पाणी प्यार नथा सिंधी जॾा जी अकेली जियार नथा सिंधी धर्मशाला मंदर बनाइनि था सिंधी लुटे घर खे मेला लॻाइनि था सिंधी। ॿी ॻाल्हि कहिड़ी दुनिया भर जे सुहिणा कठा भल कयो वरी सुहिणनि जी मैच लॻायो। दुनिया भर जा सुहिणा कठा भल कयो पर हसीननि में हूंदो सो सरदार सिंधी। हितां जा माण्हू कंहिंजा नक ते बा कंहिंजा चप ते बा असांजा सिंधी सुहिणा। अच्छा भाई हिते त ख़बर न आहे मूंखे बाक़ी उते ॼम ते रोक थी रहूं। हुकूमत जे तरफ़ां आहे रोक ॼम ते जेको घणा ॿार ॾींदो तंहिंखे 3 रुपया छा न हिकु ॿार ते पवंदा। हिते त कोन हूंदो धीअनि ते घटि आहे। सुभाणे जयरामदास दौलतराम चवंदो आहे त भई असांजा ॾेढूणा सिंधी थिया आहिनि पर मूंखां चंद्र खां केरु पुछे त घटि में घटि सिंधी ॿीणा आहिनि न त अढाइणा आहिनि अढाइणा पर ॿीणा। सभु को पंहिंजे घर में भाती ॻणे त उतां घणा आया हो हाणे घणा आयो हितां जी मूंखे ख़बर न आहे उतां जी ख़बर। त शाइर कॾहिं मज़ाक़ी सिटप लिखंदो आहे न। हुकूमत जे तरफ़ां आहे रोक ॼम ते मगरीबिन मां ठाहिनि था 3-4 सिंधी मगरीबिन मां अच्छा भाई दुनिया भर जे देशनि में
सिंधियुनि जा डेरा सिंगापुर लंडन में या बर्लिन में डेरा ॾिसो अफ्रीका ॾिसो अमेरिका जापान चीन जावा या जर्मन जागरता व्यापारी बनी कन था वहवार सिंधी हर पन में आन से होशियार सिंधी चंद्र चंद्र ताई अगर को भी पहुँचो चाहिए घर बना चंद्र चंद्र ताई अगर को भी पहुँचो अखबार में पढ़ना हूंदो तो चंद्र ते पहुंचण जी तैयारियूं थी रहियूं आहिनि कोशिश ॾाढी थी रही है तो चंद्र ते कीअं बि पहुचूं सो इन करे रशिया पंहिंजा रॉकेट उॾाया और त अमेरिका पंहिंजूं हवायूं उॾायूं जेके कैमराऊं खणी आयूं खणी जो फोटो कढनि त माण्हूअ जो बच्चो चंद्र ते वेठो आहे ज़ोर सां पुछांसि वायरलेस रस्ते अरे इंसान तुम कौन हो चई मैं सिंधी हूं सिंधी में बात करो मार भेड़िया जा पुट या ट्रांसलेट केर कंदो सिंधी कौन है तुम जे मैं पोपटमल हूं क्या करता है सिंधी में बात करो छा कंदो आहीं ते पकोड़ा विकणंदो आहियां अरे भेड़ा असीं वेठा छायूं पायूं तूं चंड ते कीअं पहुते चई जवाहरलाल नेहरू मूंखे क्लेम में ज़मीन ॾिनी आहे मथे तॾहिं त मां दावा सां चवंदुसि नी त चंद्र चंद्र तई अगर को भी पहुँचो चंद्र चंद्र तई अगर को भी पहुँचो तो समझो सो हूंदो पहिरियों यार सिंधी तो समझो यार सिंधी वफ़ाए ना पुतला तू हर फन में आन से यार सिंधी वफ़ाए सब ॻाल्हियूं सुठियूं पर कवि सब कुछ लिखंदो आहे हिते तव्हांजी मोहबत आहे पर मां ॿिए जिते जिते वञा थो उते सिंधी जरा पाण में मोहबत न कंदा आहिनि घटि कंदा आहिनि ॾुख थींदो आहे ॾाढो पोइ मां कलम लिखियो त गुणनि साण गॾु हिकु ॿ अवगण रहनि था त सिंधी थी सिंधियुनि खे हरगिज़ सहनि था